जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ कि आप मन स्वस्थ मस्त हो। तो संगवारी हो, मैं हर गे रहे हूँ आज मार्केट और सुमित बाजार भी गे रहे हूँ संगवारी हो। आज भी गे रहे हूँ और मतलब कि सैटरडे को मोर पतिदेव के छुट्टी रिहिस ते दिन भी गे रहे हूँ। तो मैं हर ना कुछ कुछ सामान खरीदारी करके आए हावों, तो ना आप मन ला दिखात हूँ कि मैं का का खरीदारी करके आए हावों। किचन के सामान तो खरीदे हूँ, तो आप मन जानथो कि मैं वहीं से खरीदथों और आप मन ला दिखाए भी हावों। तो फिर मैं सोचे हूँ कि बार बार कितना सुमित बाजार वाला ला आप मन ला दिखात रहूँ। ये वाला अभी सामान मतलब कि मोर लिए हरे, मतलब मोर पहिने ओढ़े के। तो चलो देरी ना करते हुए मैं आप मन ला दिखाता हूँ कि मैं हर का का चीज खरीदे हावों तेन ला। चलो देखते हैं। तो संगवारी हो, मैं हर सुमित बाजार से का का सामान ले हूँ तेन ला आप मन ला दिखाता हूँ। तो चलो देखते हैं का का सामान ले हूँ तेन ला। सबसे पहली संगवारी हो, सामान ले हन देखत, और सुमित बाजार से ज्यादा कुछ नहीं ले हूँ। पहला फर्स्ट देखव आप मन फ्रॉक। त ए हर मैं काकर बर ले हूँ संगवारी हो, त एला ले हूँ मोर बहिनी के बेटी नायरा बर, जेन ला आप मन मोर वीडियो में देखत घलक होहू, है ना। देखव कतेक सुंदर दिखत हे। और ओखर बर्थडे रहिस संगवारी हो जनवरी में, तो हमार घर के मतलब कि मोर भाई और मोर बहू, हमन दोनों झन गे रहिस हे, अउ महू चल बोलिस, लेकिन मैं नहीं जा पाए हूँ। लइका मन के स्कूल चलत रहिस ना, एकर कारण मैं नहीं जा पाए। तो मैं हर ओखर बर ले हावों, काबर कि अभी ओहर शादी में अही संगवारी हो, अभी शादी होने वाला है ना, तो शादी के निमंत्रण में ओहर अही, तेकर कारण मैं हर ओखर बर लेके रख दे हूँ, अही तब फिर ओला दिहूँ। और देखो बताओ, कितना सुंदर दिखत हे। और ओह ना इसने कपड़ा मन में मस्त दिखथे, और छोटे छोटे लइका मन तो इसने कपड़ा में एकदम बढ़िया दिखथे, है ना। एकरे कारण मैं एला ले हावों नायरा बर। तेन ला बताओ मैं हर, तो ए हर ज्यादा के नो हरे, ए हर हरे 400 के। तो ए 400 के हरे संगवारी हो, देखव आप मन, मतलब कि अच्छा लगिस हे 400 के हिसाब में। ये रेट हा, रेट के हिसाब में कपड़ा हा एकदम बढ़िया हावे, है ना। नायरा आही, ओकर बाद फिर ओला दिहूँ। तो एक सामान ये खरीदे हावों मैं हर। और ये दुपट्टा संगवारी हो, देखो एकदम प्यारा है, मस्त। और गोटा पट्टी टाइप के वर्क होए हे एमे, देखो एकदम सुंदर लगत हे पूरा दुपट्टा में हावे। एमे के रेट हा, मतलब कि अलग-अलग काउंटर से रथे ना, वहाँ खरीदबे तो सामान हा अलग-अलग काउंटर से रहिसे। एखर जो लगे रहिसे, तेहा ये बिल होके दे हेबे ओला, और काबर कि अलग-अलग जगह से ले हवन, है ना। तो संगवारी हो, एखर रेट हे 249 रुपया के हरे, मतलब कि 250 के समझ जाओ। 250 में कोई महंगा नहीं है संगवारी हो, एकदम प्यारा है, सॉफ्ट सॉफ्ट दुपट्टा। उल्टा हो गई से दिखाए, देखो एकर किनारे में मस्त लेस लगे हवे, तो ये भी हमन मस्त लगिस हे, 250 में एकदम बढ़िया है, है ना। तो ये हर दूसरा हो गए, ये वाला ना संगवारी हो बाद में जमात रहूँ हर। और फिर एला ले हावों पैंट ओखर लिए, देखव आप मन, गोल्डन कलर के ही पैंट। और एकर रेट का ही पता नहीं, एकरो लगे हे कि निकल गई होती। ये हर हरे संगवारी हो 350 के, ये 350 के पैंट हरे, एकदम प्यारा है, मस्त। वैसे तो मैं अपन बर, मतलब कि अपन सूट मन बर पैंट और पैजामा, चूड़ीदार ये सब ला बनाथों, लेकिन कभी-कभी ले वाला भी पहनना चाहिए। लेगिंग्स वेगिंग्स ला तो खरीदथों ही चे, है ना। तो पैंट ये वाला, और बाकी जो और हे तो दो ठन ला तो मैं अपन लिए बनाए हबो, लेकिन ये वाला मस्त लगिस हे। तो अभी सूट खरीदे हों ना, तेखर लिए हरे। तो मोर सब चीज अलग अलग खरीदाए हे संगवारी, मतलब एक सूट के लिए ना, मतलब तीनों सामान ह मोर अलग अलग से ले हूँ, मतलब कि सेट वाला नो हरे। तो ओकर 350 ऐसे करके और 250 के चुन्नी समझ जाओ। तो ये सब चीज ला इतना ला सुमित बाजार से और थोड़ा बहुत किचन के सामान भी खरीदे हबो संगवारी हो। अब हल्दी मिर्ची ले काय दिखाऊँ, है ना, तो वो कुछ कुछ सामान वहाँ से किचन वाला वो खरीदाए हवे। और जो दुकान से खरीदे हों तेन मन ला भी आप मन ला दिखात हूँ। काबर कि ना संगवारी हो, हमन ला ना थोड़कुन शादी में भी जाना है, तो ओकर शॉपिंग वॉपिंग करत हाबो। और ब्लाउज व्लाउज भी सिले हों, तो ओकरो दिखाऊँ आप मन ला नया वाला वीडियो में। तो चलो, जो मार्केट से खरीदे हों तेन ला दिखात हूँ। तो मार्केट से खरीदे हों ये वाला जुड़ा पिन, देखो संगवारी हो, ये जुड़ा पिन हरे 25 रुपया के, एकदम मस्त हेवे यार। और मोला तो जानथो आप मन, मैं मतलब कि बाल ला ज्यादा खुल्ला नहीं रखों, मोला पता नहीं अच्छा नहीं लागे मोर बाल ला मैं कहीं भी खुल्ला रखे, भले दे वीडियो बनात हों त रखे रहत हों, लेकिन मैं ज्यादा खुल्ला ही नहीं रखों। मैं खुल्ला करके मतलब कि कहीं जाओं छी नहीं, और खुल्ला रखना है तो एकदम स्ट्रेट वाला बाल अच्छा लगथे मोला। तो वैसने में खुल्ला रखबे त पसंद आथे, करली वरली वाला मोला पसंद नहीं आय संगवारी हो। लेकिन अब कैसे करबे, मोरेच बाल ह वैसने हवे करलीच वाला, तो मैं नहीं खोलों। तो मोला जुड़ा ही ज्यादा पसंद आथे और मोला अधिकतर जुड़ा ही में देखत हो आप मन। तो ये वाला जुड़ा पिन और खरीदे हूँ जुड़ा बनाए के लिए, देखाओ आप मन ये फ्लावर ला। अभी शादी में जाबो ना संगवारी हो, त काम ही ये सब हा। और एला खरीदे हाबो मैं हा 35 रुपया के हरे संगवारी हो, एला बताए बर भुला गे रहेंव, एकर रेट देखाओ, 35 रुपया के हरे हा। छोटे साइज ला नोहे, मस्त बड़े साइज में हावे, मतलब कि एकदम प्यारा लगी। ऐसे करके लगा होता। देखो, एकदम मस्त लगा हे संगवारी, ऐसे करके सोचे रहे, लेकिन नहीं खरीदे मैं हा, एक ठन ही खरीदे हाबो। जुड़ा में भी लगा सकथन और खुला करके भी लगा सकथन, है ना। तो खुला में भी अच्छा लगी और जुड़ा में भी अच्छा लगी, और एकदम बढ़िया है, देखो ना, बढ़िया ऐसे कंघी टाइप के मस्त फंसा लो, चुपकले दिखी रहे। तो येला खरीदे हाबो। और बता, और ये वाला बक्कल, काबर कि मैं हर बाल ला ऐसे बक्कल फंसा के चोटी करथों, त वो मोला बहुत अच्छा लगथे। तो ये वाला ल खरीदे हाबो, ये भी हर 35 रुपया के हरे संगवारी हो, ज्यादा के नो हरे, एकदम मस्त है। और खरीदे हूँ चूड़ी, तो ये गोल्डन कलर के चूड़ी, गोल्डन हा पता है ना आप मन ला कुछ में भी काम आ जाथे, तो मैं गोल्डन कलर के चूड़ी खरीदे हूँ कि सूट में भी पहन सकथों और का बोलथे साड़ी में भी, दोनों में अच्छा लगथे, ऐसे करके एला खरीदे हाबो, है ना। और ये हा हरे 120 रुपया के, एकदम मस्त दिखत हे गोल्डन कलर। और मतलब कि फैंसी आइटम में बस इतना ही है संगवारी हो, और नहीं खरीदे हों, काबर कि हमर मन के तो कुछ भी होने वाला रहथे, तो हर बार कुछ ना कुछ, कुछ ना कुछ खरीदाई होते ही रहिथे। तो बस, और जो कुर्ती ला मैं अलग से ले हूँ, तेन ला दिखात हूँ संगवारी हो आप मन ला। तो ओकरे लिए हरे, जो कि सुमित बाजार गए हमन हा, पैंट और दुपट्टा लेके लिए, तो फिर मोला याद आ गई कि नायरा बर भी बर्थडे गिफ्ट में कुछ नहीं दे हाबो, तो चल ओकरो बर खरीद लेथन, ऐसे करके फिर ओकर बर खरीदे हाबन। और मतलब कि सुमित बाजार जावे ना संगवारी हो, बहुत कुछ काम हा हर, मतलब कि जो जो चीज याद आ जाथे, पूरा खरीदा जाथे। वो एक ऐसे एरिया हरे कि वहाँ मतलब कि तोला हर प्रकार के हर चीज, हर सामान वहाँ मिलही। तो ये वाला देखो संगवारी हो, मोर कुर्ती एकदम प्यारा से, है ना। तो यही वाला कुर्ती के लिए हरे संगवारी हो कि वो दुपट्टा और चुन्नी ला ले बर मोला जाए ले पड़िस हे, मतलब कि मैं एला ढूंढत रहे हूँ, एला अलग से खरीदे हाबो ना, एला यही बस रहिस हे कुर्ती बस। हाँ, देखा आप मन, और एकदम प्यारा लॉन्ग से हावे, किनारे भी देखाओ और यहाँ पे भी देखो संगवारी हो, एकर आस्तीन भी एकदम मस्त हावे अम्ब्रेला वाला। और कैसे दिखत हे मोर सबो सामान ह, तेन ला कमेंट करके बताना। और ये भी ह मोर ऊपर कैसे दिखत हे, तेन ला घलक बताना संगवारी हो। देखो आप मन, तो एखरे लिए हरे हमन ह पूरा एखर सेटअप ढूंढे हाबो मैं हर, और वहाँ मिल गे मोला परफेक्ट। मतलब कि मैं मार्केट गे रहेंव ना, तो वहाँ देखे हों, तो वहाँ के मोला पसंद नहीं आइसे, मतलब कि उतना खास नहीं लगिसे। और सुमित बाजार में गे हों, तो मोला एक ही बार में मिल गे संगवारी हो, मतलब कि परफेक्ट। तो मोला पसंद आ गे और मैं खरीद ले, और एकर सेट भी बन गे। अब पहिनना हे एला संगवारी हो, जेन कुछ रही तेन दिन, है ना। तो चलो फिर मोर अतना करके, अउ अच्छा एकर रेट ला भी बता देथों आप मन ला। तो ए हर हरे संगवारी हो, यही बस हा ऊपर के हा 300 के हरे, है ना। तो 300 के ये हो गे, और पैंट हो गे 350 के, तो हो गे 650, और का बोलथे, चुन्नी हो गे 250 के। तो कितना हो गे संगवारी हो, 650, 700, 800, 900, मतलब कि देखो संगवारी हो, तीनों के सेटअप जब बनाए हों त ए हर बन गे 900 के, है ना। 900 तो होइस ना संगवारी हो, 3, 3, 6, 7, 8, 9, हाँ, 900 ही होइसे। तो 900 के हरे संगवारी हो, देखो अलग-अलग से भी खरीदे तब भी, तो सेट में भी खरीदबे तो भी वैसने ही मिलथे, और मैं अलग-अलग से भी बनाए हों तो भी मोला मतलब कि उतना ही पड़ गे। लेकिन भाई अच्छा लगथे, अच्छा के सामने रेट वेट ला नहीं देखना चाहिए। पसंद आ गे तो वहाँ पे रेट के कोई मोल ही नहीं रखना चाहिए। पसंद आ गे तो उठाओ, पहिनो और शौक ला पूरा करो। तो देखे ना संगवारी हो, अतेक अकन शॉपिंग हो गे। और साड़ी तो भी हमन पहिनथनेच, तो साड़ी के भी जहाँ जाबे साड़ी खरीदे बर, तो साड़ी भी वैसने शौक लाग जाथे, है ना। और शादी है तो साड़ी मन ला भी बनात, मतलब कि शादी में पहिनना है, ऐसे करके एक ही दो ठो बनात हों, ज्यादा नहीं बनात हों संगवारी हो। कतेक ला हर बार कुछ ना कुछ होत रहिथे, तो हर बार मतलब कि नया साड़ी, ब्लाउज, हमर लेडीज मन के तो वही हरे, है ना। हर बार हमन नयाच नया, नयाच नया त्योहार रहाय या कुछ फंक्शन रहाय। तो देखिए संगवारी हो, मोर अतेक अकन सामान के मैं हर शॉपिंग करे हों। तो चलो संगवारी हो, दिखा तो लेंव आप मन ला, है ना। और हमन ला शादी में जाना है, 17 तारीख से ही शादी स्टार्ट होही, तो जाना है, तेकरे तैयारी हरे, है ना। तो चलो संगवारी हो, ये वाला वीडियो के यहीं पे एंड करता हूँ मैं, हाँ। और मिलबो इसने चला नया वाला ब्लॉग के साथ में। वीडियो में अतेक दूर तक आए हो संगवारी हो तो लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू, और नया संगी संगवारी मन ह सब्सक्राइब करके ऑल के बटन दबा दू। तो मिलबो इसने नया वाला ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, टाटा बाय बाय।